सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। अतः स्वस्ति वाचन। ॐ पुनन्तु मा देवजनाः पुनन्तु मनसा धियाः पुनन्तु विश्वा भूतानि जातवेदा पुनीहि माम्। ॐ अस्य कर्मणः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं ॐ पुण्याहम्। ॐ उद्गातेव सकुनेशामागायसि ब्रह्मपुत्र इव सवानेषु शंससि विश्वेव वाजी शिशुमतिरपित्या सर्वतो नः शकुने भद्रमावाद विश्वतो नः शकुने पुण्यमावाद। ॐ अस्य कर्मणः स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो आयुष्मते स्वस्ति। ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति ॐ स्वस्ति नो इन्द्रो विद्रस्रवाः स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्ठनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु। ॐ अस्य कर्मणः रिद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ॐ रिध्यताम् ॐ रिध्यताम् ॐ रिध्यताम्। ॐ रिद्ध्यामस्तोमं सनियाम वाजमानमन्त्रं सरदेहोपायातं यशो न पक्वं मधुगो शुवन्तरा भूतं सो अस्विना कामं मत्परः। ॐ स्वस्ति नो गोविन्दः स्वस्ति नो अच्युतानन्तौ स्वस्ति नो वासुदेवो विष्णुर्ददातु स्वस्ति नो नारायणो नरो वै स्वस्ति नो पद्मनाभः पुरुषोत्तमो ददातु स्वस्ति नो विश्वक्सेनो विश्वेश्वरः स्वस्ति नो ऋषिकेशो हरिर्ददातु स्वस्ति नो वैनातेयो हरिः स्वस्ति नो अञ्जनासुतो हनुर्भागवतोर्ददातु स्वस्ति स्वस्ति सुमङ्गलैकेशो महान् श्रीकृष्ण सच्चिदानन्द घन सर्वेश्वरेश्वरोर्ददातु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। अतः पुरुष सूक्तम्। ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् स्वभूमिं विश्वतो भृत्वा अत्यत्रिष्ठादशाङ्गुलं पुरुष एवेदगं सर्वं ज्ञाद्भूतं यस्य भव्यम् उतामृतत्वशेषानः यदन्येनातिरोहति एतावानस्य महिमा अतो जायागं स पुरुषः
पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादूर्ध्वहृदे पुरुषः पादोऽसिंहभवत् पुनः ततो विश्वं यक्रामत् सासनानसने अभि तस्माद् विराड जायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिक्षत पश्चाद् भूमिमतो पुरः यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञं मतन्वत वसन्तो अस्यासीदाज्यं ग्रीष्म इद्मासरध्वभिः सप्तास्या संपरिदयः त्रिसप्तासमिदः कृताः देवा यद्यज्ञं तन्वनाः अबद्धन् पुरुषं पशुं तयज्ञं बर्हिषि प्रोक्षण्य पुरुषं जातमग्रतः तेन देवा अयजन्त साध्यार्चयस्य ये तस्माद्यज्ञः सर्वहुतः संवृतं पृषराज्यं पशुगं स्तागं चक्रे वायव्यान्ये आरण्यास्ग्राम्यस्य ये तस्माद्यज्ञः सर्वहुतः ऋचः सामानि जग्निरे छन्दागंसि जग्निरे तस्मात् यजुस्तस्मादजायत तस्मादस्माजायन्त ये केचोभयादतः गावो जग्निरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं यददुः कतिदा व्यकल्पयन्ये मुखं किमस्य कौ बाहु कावोरोपादावुच्येते ब्रह्मणो शमुखमाशीत बाहुराजन्यः कृतः ओरो तदस्य यद्वश्यः पद्भ्यागं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुसूर्यो अजायत मुखादिन्द्रस्याग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाभ्यासीदन्तरिक्षं शिष्णोद्यौ समवर्तत पद्भ्यां भूमि दिशा श्रोत्रार्ध तदा लोकागमकल्पयन्य वेदाहमेतं पुरुषं महन्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचिन्त्य धीरः नामानि कृत्वा विवदन यदास्ते दाता पुरस्ताजमुदजहार शक्रा प्रविद्वान् प्रदिशसत्रः तमेव विद्वान् मृतयः भवति नान्यः पन्थायनाय विद्यते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः तानि धर्माणि प्रथमन्यासन्ये तेहनाकं महिमा शशन्ते यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। अतः श्रीसूक्तम् ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो आवह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषाणाम् अश्वपूर्वामृतमध्यं हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपव्रये श्रीर्मा देवी जुषताम् तां सुस्मितां हिरण्यं प्राकाराम् आद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मेष्टितां पद्मवर्णां त्वामिहोपव्रये श्रियां चन्द्रां प्रभासां यशसां ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टां दारां तां पद्मिनीं शरणमहं प्रपद्य लक्ष्मीर्मेनस्य त्वन्तं वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तमायान्तरायश्च बाह्या लक्ष्मीः उपैतुमां देवसखा कीर्तिं च मनिना सह प्रादुर्भूतोऽस्मि रात्रिस्मिन् कीर्तिं रिद्धिं ददातु मे क्षुद्विपाशामला ज्येष्ठाम् अलक्ष्मीर्णास्ययाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वाणेनुज मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां
नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीगं सर्वभूतानां त्वामिहोपवेश्याम् मनस काममापूतिं वाच सत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्री सयतां यशः कर्दमेन प्रजा भूतां मयि सम्भव कर्दमा श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु सिग्धानि चिक्ले तव समे गृहे निच देवीं मातरगं श्रियं वासय मे कुले आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरणमयीं लक्ष्मीं ज्ञातवेदोमावह आद्रां यत्करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरणमयीं लक्ष्मीं जातवेदोमावह तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्यो स्वन्ये विन्देयं पुरुषाणहाम् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ धनुर्धराय विद्महे सर्वसिद्धै च धीमहि तन्नो धरा प्रचोदयात्। अतः मंगलाचरण। ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपा कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतापदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सगणरघुनाथान्वितं तं सजीवां शाब्दैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सगणललिता श्रीविशाखान्वितं च। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे। नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वती इति नामिने। श्रीवर्षभानवी देवी दयिताय कृपाब्धये कृष्णसम्बन्धविज्ञानदायने प्रभवे नमः। माधुर्य उज्ज्वल प्रेमाढ्य श्रीरूपानुगभक्तिदा श्रीगौरकरुणासक्ति विग्रहाय नमस्तुते। नमस्ते गौरवाणी श्रीमूर्तये दीनतारिणे रूपानुग विरुद्धाप सिद्धान्तद्वन्द्वहारिणे। नमो गौरकिशोराय साक्षात् वैराग्यमूर्तये विप्रलम्बर शम्भोदे पादाम्बुजायते नमः। नमो भक्तिविनोदाय सच्चिदानन्दनामिने गौरशक्तिस्वरूपाय रूपानुगपरायते गौराविर्भाव भूमिस्त्वं निर्दिष्टस्वजनप्रियः वैष्णवः सर्वभौम श्री जगन्नाथाय ते नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदन्याय कृष्णप्रेमप्रदायते कृष्णाय कृष्णचैतन्य नाम्ने गौरत्किसे नमः। पंचतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपस्वरूपकं भक्तावतारं भक्ताख्यं नमामि भक्तशक्तिकं। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते। जयतां सुरतोपङ्गो मम मन्दामतिर्गति मत्सर्वस्वपदाम्भोजौ राधा मदनमोहनौ दिव्यवृन्दारण्यकल्पद्रुमादः श्रीमद्रत्नगारसिंहासनस्थौ श्रीमद्राधा श्रीलगोविन्ददेवो पृष्ठालिभिः सेव्यमानो स्मरामि। श्रीमान् रासरसारम्भी वंशी वटः तटस्थितः कर्षणवेणुष्वनिर्गोपी गोपीनाथश्री नः। तप्तकाञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। ॐ जय श्रीकृष्ण चैतन्य प्रभो नित्यानन्द श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृन्द। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। ओम शांति शांति शांति। हरे कृष्णा। बहुत बहुत धन्यवाद।
आपको हमारे साथ जुड़ने के लिए इसी प्रकार जुड़े रहिएगा। हरे कृष्णा।